नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कश्मीर में ख़बर ॾींदा हलूं त 5 फरवरी के मौके ते पूरी दुनिया जीअं कश्मीर में भी सरकारी गैर सरकारी स्कूलनि समेत शहर के सियासी समाजी मज़हबी तंज़ीमुनि तरफ़ां एहतजाज मुज़ाहिरो करे रैलियूं कढियूं वयूं, जंहिंमें वॾे तादाद में उस्तादनि, शागिर्दनि ऐं शहरनि हथनि में कश्मीरी ऐं पाकिस्तानी झंडा खणी शिरकत कई। जॾहिं त इन मौके ते DEO आपा रशीदा खोसो, TEO अब्दुल अज़ीज़ जामरो, जमायत इस्लामी अॻवान दिल्ली जान मज़ारी ऐं ॿियनि जो चवणु आहे त हू भारतीय हुकूमत तरफ़ां मज़लूम कश्मीरियुनि मथां ज़ुल्म जा पहाड़ किराए छॾिया आहिनि। जॾहिं त पूरे मुल्क में पाकिस्तान जी अवाम कश्मीरियुनि जे हक़ में रोडनि ते निकिरी आई है। जॾहिं त कश्मीर पाकिस्तान जो अणटुटंदड़ हिस्सो है। इंशाअल्लाह तमामु जल्द कश्मीर पाकिस्तान बणिजंदो। जॾहिं त गवर्नमेंट हाई स्कूल टाउन ऐं मज़लूम कश्मीरियुनि ऐं फ़ौज जे हक़ में मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा टेबलोज़ पिणु पेश कया विया। जॾहिं त कश्मीरियुनि जे हक़ में मुख़्तलिफ़ मौज़ुअनि ते तक़रीरूं पिणु कयूं वयूं। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।